बटला ही बैठे अपन बढ़िया से ताला वाला मार के आ बबुआ जी सांझी के आइए जाए अपन ड्यूटी से अपन बढ़िया से घर द्वार देखी है ना। कहिया है दीदी? अरे हमार काल कनिया उतरी काल सांझ हाँ आज बारात बैठे तोहरे वजह से का करो देवर के आ भाई के संगे दिन धराई रहे के 2 दिन आगे पीछे देवर हमरा खातिर उतने प्यारा बना भइयो हमरा खातिर उतने प्यारा बाटे। ठीक है कहता भैया के अपने बुला दिन का आप छोड़ दी मोटरसाइकिल से। अरे ना भाई आवता हमार चाचा के लड़का कर सके दीदी खाली बतिया पकड़ के गौवा निकल जो कसाप गौवा से आकरा बाद रोडवा पे आ जाए। अच्छा बाबू का रोता ना चुपचाप रही बजा के जी रखल रही हम लेके जाए तो फिर एकरा खातिर पाछे जाए। ठीक है कहता नहीं खाली तहरा के परेशान ना करी बबुआ जी आज है ना तो बबुआ जी के लगते लग जाई। अच्छा एकर पापा घर ही ना बनो? हां ठीक बानू हम जाता नहीं। ठीक बा चाची जी बानी ना घर मम्मी जी? अच्छा हाँ छोटी मम्मी बानी ठीक बैठे देखा तनी अथु भेटाई ना तो कह दिना आ गोतिया दे देले काम त ना अथु करे के कोनो दिक्कत कटे घर द्वार ना दीदी ठीक त बाटे घर द्वार देखी है ना। ठीक बा चल भी नहीं जा अकेले ठीक लगता मैं हटा दी का हटा ये देता नहीं कोई है ये नहीं के तो क्या करे अब बबुआ जाएगी ना वहाँ का है ये नहीं था। बाप रे बाप अरे अरे भौजी कहाँ ना तेरे बैग लेके अरे बात जात नहीं नहीं हर जी अरे हम तो हरे से भेंट करे आवत रही घरवा तो हमारे से का भेंट करब जाएगी आ जाए तो रउआ आइम ठीक न उ कहत रही कि सुन नया दुल्हन आई बनी कहीं देखी के रहला अब लोग चलिए जाइम तो हम कैसे देखम उनका के। अरे नया दुल्हन आइल बाड़ी तो ये बबी अब का करब अब लड़की फैकी बटल में जाई हमर बड़ी कन्या और से मिलू हिया। हां हां जाई भेंट उठ के ज्यादा कुछ बतियाई मत जाई देख ली कह दिन के बड़की भौजी भेजले है ठीक न। हां जाई हां देखे के मन करत तनी दुल्हनिया के देख ले तनी कैसन है बारा आइलन तक जानी तिलक चढ़ाया तो कहत रही छत हमार बड़का तनी देखी हम तनी छत पे जाके कैसन बाटे और गावे का तो सब घर तो ठीक है ना जाके देख दीदी है ये नहीं कि जाए छत पे बैठब वही नहीं थी ना चलो तनी देखा तनी हटा दिन का है कोई है ये नहीं कि तो लगता है ये देती के जन दीदी जी बोलिए ना ना जा तन देखा तनी छतवा पे लागता बड़ा कतरंजा हमरा ससुरा के होइसा न कितना मस्त बा ना फूल लगाई। हेलो इतना अच्छा लगता मस्ती हम ना करोगे तो नहीं हाई हटा दूं का हमरा के कैसे सुंदर लागता क्या हटाया देती तो हमरा के अच्छा लगा है ना। हेलो रे बड़ा कहत रहू से तनी के तेरे ससुरा का वैसे मिले देख लस हमारे जैसन मस्ती तनी के कर तो ना खबू सो जल्लू सा। हां चल बड़ी सिखाई भी तू अपने ससुरा के देखे ली मम्मी। हां मम्मी चल ठीक है रखू बाद में फोन करो अभी तो बाद कितना अच्छा लगा तो ना। आहा कब बारिश होता ना तो उसे का कितना काम और ये दीदी अरे होय देख जी ऑर्केस्ट्रा में का नाच देखे जाएगी ऑर्केस्ट्रा के नाच क्या देखी आदमी आजकल के टोला में के लड़की मेरा रू नाचत ऐसन खूब है देखो कुछ नाचत ये तो ऐसा तो नाचत नहीं ना नाचत तो नाचते का ला तरफ नहीं खेला रे कितना अच्छा लगता आई वो ओकरा बुझाते नहीं कि हमनी के देखो तनी जाओ देखले नहीं कितना देखी तो कूद ना नाची आई हो दादा हमनी के नहीं देखो तनी ना तल्ला जाके भाग के खुश नाचती है आई हो दादा बहुत नाचती है ये दादा लागत है मैं काम कर रही है यही चला अपना अच्छा लगना हो बोलते हो क्या जाता उड़ाई भड़ाई आई दिया घर के ए दीदी अरे आई भी ऑर्केस्ट्रा के नाच होता देखी लगा था कि देख भी नहीं जाती एक ने तनी एने देखा वीडियो बना के वायरल कर देम जा ढेर पूछे ये सन नचवावे खातिर देख भी नहीं जाती दीदी से कहां जा मत ना तो दीदी जी के मुझे बोली देखली है ना ना चल देखली है ना ना तो दीदी जी से कहां जा मत ना जा डॉक्टर देखे हम कहीं कपड़ा को सारे दीदी जी देख गिनी जा हमरा के चलो दादा पूरा बियाह शादी बीत गई बढ़िया से हम नया नहर कनिया छोड़ के रहे के मन करता मार सब कोई कहता भौजाई से गोड़ दबावा तो मिठाई खा
हमारा घर के कुल मिठाई सरता हम नहीं के मिठाई सधाई दादा हां कन्या हां दीदी जी अरे पनिया ले आवो तो हरे खातिर हम दौड़ा ले आवो तनी हां चलो ठीक ठीक करलो ना हां दीदी जी हम ठीक रही चलो यही से काम अबे पनिया एक बारी उतरल है एक बारी हम आईनी कहत हमर माई खूब अथो उतरल है ठीक नो कि मत जो अबे हम कहनी कि ना हमर गोतिनी घरे दुआरे दिया हमरा ठीक लागता के बढ़िया तनी घर दुआर में रह जाला और कोनो दिक्कत तो पता ना भेल कोई आई ना ना कोई ना आ रहे घरे ना आ बूची जी आई रहली मिललू ना हां आ रहे तुरंत चल गेली बुची जी हां हमरे के रहबे करली हमरे के बैठे तानी तब शादी बीत गई ना बढ़िया हां बढ़िया से बीत गई हटे तनी अथु बनाव ना काची दीदी बिना खइले भागल आइनी मार पुआ पूरी बनवा तनी तीता मैगी बनावे वाला आवेला हां ठीक बजा बनाव और दीदी सब कैसे रंदी करनी है हम के मुंह देखला सब करबो ना देखनी ना ना। भाभी का अथु ले गरनी नथुनी ले गरनी मुंह देखाई के बा? अरे एक कोने हुआ बोला आ गेलू। गेलू खुश रह बाची हमर अब कहाँ गई गलू हो बाप भाई के बियाह रे देवर के भाई के एके बेरी अथु क के दिन धइ रहल हटे आ कोहा तनी कोने हुआ नु हां हमरो घरे नंदी के बियाह पड़ल बाटे जानते बाड़ू हां हां अब कहनी नु कि खोजवन के बुला लेती मैंने हरदे हरदे के नाचे गावे खाती हाँ। ठीक नु तो कोनी के कहा जरूरत बा तारा घरे कोने हुआ बड़ी नीक नाचती ले चलिया ना हमरा घरे कहानी त कहनी कबो कहम मत जी ठीक न राउला जी निखे लागत कि नहीं नर कनी बे कैसे रोगा कहतनी ए, काहे कहनी। घर के बेटी पतो ये हमरा घर आवे नहीं सका आ आई देखो खिसिया गइल नु देखो पहले तार काहे ने सोच खिसियाई? देखो नहीं नर कनी बे कहतनी कि हमरा घर में मतलब हमर गोतनी नचनिया लागतिया नयन हर कहतड़ू गली में ले ले कोठा पर ले ले छत पे नाचतिया देखावतिया हंसे से कह के मोर गांव के लोग नाच देखले बाटे कह निकल जाके भागुल देखत रही जा हमनी के त ए चलते कहनी के ने नचनिया बजने से बिया खोद रखन त नाचत त खूब बिजा बिजा रो मारा सनी ना खूब बिजा बिजा कहले देखो जे जो जबान में मार के बोली दीदी जी एक कने हुआ हम नाजायज बात ना बोली ना नाच के देखावतिया तबे नु लोग कहता बताव तो ई कोनो बात भेल कि नचनिया बजनिया करे लागब हमनी घर के बेटी पतो वैसन के साला के हुआ त मुंह ना देखलस हमनी के त बड़ जेठ बन निकलत जा अब को दिन के जाके हमरा गोतनी के लइका बुद्धि पटे ठीक न एकर मजाक मत उड़ाई अब घरे पे ना रहल मन ना लागत होई त हमर गोतनी छत पे चढ़ गई होई त नाच छत पे चढ़ के आ ना ई गलती बाटे त वो सब के ना देखे के चाहिए अपन आँखी पे पट्टी बांध लेवे के चाहिए हम कबे ले चिरा त ये कने हुआ का करते ओकरा सुर में बुझाता कि का करते खूब नाचती अपन त रंग में बिया तारा हमरा बस में बिया बुद्धि आले के देखत अभी देखत नहीं कि लइका बुद्धि बाटे हैं एक कने धक बिया शादी भइल चोर पतन चोरी करी नु त पकड़े त जात हमरा ना बुझेला लइका बुद्धि रहे केहू अपन गलती ना मानेला तारा दुख लागल तब हम का करी अब जाना त नहीं दीदी जी जाना त नहीं रोवा तो देखले हो चार को के बैठा हम ना हम त चारों के बैठा के देखाइबे करिए नु हां। शिव पूजन के लइका मोर छत पे चढ़ के वीडियो बनेले बसन मोबाइल में उ डाल दियो सन त का करब अपन घर के देख पहिले अच्छा हम तो इनके बताते बानी हां ठीक बा लेकिन रोवा मजा मत ली हमारा मजल में का बे कने समाज जना नजर से देखियो नजर से हम कन्या? हम वही समाज में करी वही समझ रहना बता आओ तनी हां देखो तो ऐसे ही बाजार बना के रह तड़ी ई को का कहतै जाओ का होला दीदी तू नाचत रहलो छत पे चढ़ के हम ना गरीब कपड़ा पसारे ना छते ए जनी ताकत रही जा बोला मैंने ताकत रही जा कह तो देखो फेसबुक पे स्टोरी लगैले बासन कि फलना के पतो फलना नाचतिया हम देखो नहीं खुद ना दीदी झूठ बोला तानी हम कपड़ा पसारे जा। देखे तो कपड़ा पसारे ना जी मतलब रोवा करके कहना का बाटे कि गेट में बंद होके रहो हैं ना हो तहार